अरे इ लइका से तो हम साफा परेशान हो गइल बानी। सूरज का पारे पे चढ़ी आइल और इ साला घोड़ा मत सुतल बा। राजा, ए राजा, इ साला ऐसे ना उठी। कौन बारे एकरा साली के सलवार खोली? बेटा हम हई तोहर बाप। अरे बाबूजी, ई कब नया तरीका है जगावे के? तरीका वरीका छोड़, जो जाके नहा धोआ के तैयार हो जो। तोहरा देखे खातिर अगुआ आवता, बड़ा मुश्किल से मिलल बा। अपनी बेर कोनो गड़बड़ी ना होके के चाही, ठीक बा? अगुआ उहो हमारा खातिर? केकर बेटी के भाग फूट गइल हो? हे भगवान, हमर साली के शादी तय हो जाए नू तो रौरा के 5 रुपया के लड्डू चढ़ान। हे भगवान। अरे चलो ना जल्दी, लेट हो गई। हाँ चल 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 चल। अरे लगा तो वो लोग आ गए। प्रणाम जोखन बाबू। प्रणाम प्रणाम प्रणाम। वो सब तो ठीक बा, लेकिन हई का बा? अरे कुछो ना, आज सवेरे सवेरे पिछवाड़ा धोत रहनी है ना, तैका ढूक गई है। अरे बाहर काहे खड़ा बानी? अंदर आई ना। आई आई आई। चली चली, आई आई आई। छते पर व्यवस्था कैले बानी, आई। अरे खड़ा काहे बानी? बैठी ना कुर्सिया पर। ए महाराज, कुर्सिया पर पानी बा हो। ए महाराजी, पानी नहीं के हो। हई लइकवा पेशाब कर देले रहे, रुके हम पोछतानी। हाँ ली, हो गई। दीपक, अरे नाश्ता लेके आओ ना रे। बाबूजी, नाश्ता के व्यवस्था तो भेले नहीं थे। अरे तो तरगोबे में से लेना आओ। आ सुनो ना, और जो बिलैया खाता है ना भुजावा, हाँ। ओहू में से तेरा धो लेना, जल्दी आ। ठीक है बाबूजी, लेके आओ। का रहुआ फुसुर फुसुर करे तानी? अरे कुछो ना जोखन बाबू, हमार बेटा के मतलब कहे के ई बा कि नाश्ता VIP होके के चाही, ओकरे बातचीत चलत रहे। अरे देखत का बानी? अरे खाई खाई। अरे ये सब तो होत रही, पहले लइकवा के देखाई। अरे ठीक बा ठीक बा, रउआ कहतानी तो हम बोला देतानी। दीपक। हाँ बाबूजी। हाँ तो जा, तो भैया के बुला लबा। जो भी बुला के लाओ। इहे VIP नाश्ता है। ये तो हमें अंदाज से छेछरा लागता। हम कहतानी कि सब गड़बड़ सरबड़ बा, शादी न कर, न तो भर हाथ ढुका दी। लड़का बाके देख लेबे दे, चुप अभी न बेगा, बड़ा मुश्किल से एगो मिलल बा। हाँ तली बबुआ आ गई। रे इ तो साला देखे में लफुआ लागता। न हो चाचा, लइका के चश्मा न देखो, ही तो हीरो लागता। आ कलाकारो बा, माइक देखो कहाँ रखले बा। शादी कर लो, ठीक रही। अच्छा तोले इनका से बात उत करी, हम तोले होके आवतानी। हाँ हाँ ठीक बा, जाओ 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 जाओ। अरे खारा काहे बानी? बैठो बैठो बउआ, बैठो बैठो कुर्सी पर।
देखो चाचा ई लइका एकदम हीरो लागता जान लो। रुका एकरा से कुछ पूछता नहीं। बउआ नाम का हो? नाम हमर राजा बा राजा। ओ आ बाबूजी के नाम का बा? हमरा बाबूजी के नाम बा मनोज देहाती। ओ चाचा इहो पूछ न ल कि लइका बा कितना तकले पढ़ल बा? हाँ तो बउआ कितना तकले पढ़ल बार? बीए पास बानी आ माल के तैयारी करतानी। हम तो शुरुए से कहत रहनी कि लइका गड़बड़ बा। रउआ का सोचे लगनी? हम हऊ माल के ना, हम हई माल के बात करतानी। अरे हम अपन भैंसी के बात करतानी, ओकरे बियाह के तैयारी करतानी। गाभिन बा। ओ बउआ कौन काम करेला बताबा बताबा। अरे दिल्ली में शौचालय साफ करे के नौकरी करीला। आ तनख्वाह कितना मिलेला महीना पैसा? 2000 रुपया आ 2 जोड़ा चड्डी बनियाइन आ ओमे से 200 के जियो का रिचार्ज भी करा लेला। टोटल हम 1800 के महीना कमाईला काट छाट। अच्छा उ सब तो ठीक बा, लेकिन दहेज कितना? एमे दहेज के का बात बा? 5000 रुपया आ एगो साइकिल हवा उबा कस के दे देम। का हमरा दहेज में बुलेट चाहिए, बुलेट। आ जबले बुलेट ना मिली हम शादी ना करब। करेला लेट्रिन सफाई आ तोरा दहेज में बुलेट चाहिए, बुलेट। फिर बोलबे ना कि यही जैसा ले काट के गाड़ दे। देखा तारे तोरा सामने कहता कि काट के गाड़ दे। रे जोखना रे साला रे साला हम तोरा साला उ बात कहनी है। हमार कहे का मतलब आई कि साला काट के जमीन में गाड़ दे। आ तू साला गलती समझ, गलती समझ, हां गलती समझ दे साला। ई साला नस्ता बा, बात डाला नस्ता भाई। ये अगुवाई है। अब नहीं करेंगे शादी ब्याह। चलो ये टूटा 10 टूटा तो टूटा, एक और टूट गया। चलो ये अगुवाई है। जो साला जवन उखाड़े को उखाड़ लिए फरियाल साले हम। हां चल साला हमरा सामने बेटा के हमरा मार देलक। चल थाना में एफआईआर करवावी थी। हमरा सामने बेटा के मार देलक। चल जो जोखना जो जौन फरियावा गई फरिया लिए साला दोगला। साला जोखना तोरा हम साला भेटो साला अकेला में काट के गाड़ देबौ, मतलब गाड़ देबौ। साला जो फरिया